जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं हरव आप मन के तड़फड़ और आप मन ला लेके आगे हों लकर धकर प्रभात टाकीज मा। अउ अभी बजत हवे 10, 10 बज के 10 मिनट होत हे संगवारी हो। अउ पिक्चर हा जो यहाँ लगे रहिस हवे, कौन सा, यादव जी की मधु जी हा, ओ पिक्चर हा अब नहीं लगे हे। अब ओ पिक्चर हा कौन सा लगे हवे, देख सकत हो मोर साइड पीछे मा। जबरदस्त बीए फाइनल ईयर मन कुरैशी के, दीक्षा जायसवाल के पिक्चर हा रोजाना चार खेल होही संगवारी हो। कहाँ? प्रभात टाकीज मा आप मन ला फिर से रिलीज हो गए हे, लकर धकर देखे बर मिलही। जे जे मन पिक्चर ला नहीं देखे हो बीए फाइनल ईयर ला, वैसे तो अभी तक यूट्यूब चैनल मा आए नहीं है, लेकिन प्रभात टाकीज मा आ चुके हवे अउ चार खेल होही संगवारी हो। आज कौन सा दिन है संगवारी हो? लकर धकर शुक्रवार के दिन है। अउ दू ठन पिक्चर हा उतर गे, जेकर पिक्चर के नाम ला आप मन ला मैं बतात हों। कैसे बन्ना मा बांधे रहे, ये पिक्चर ला भी आप मन देखे हो, कल वहाँ के वीडियो ला मैं डाले भी रहे हों। और आज मैं हा आए हों प्रभात टाकीज, जहाँ पे पीछे साइड देख सकत हो बीए फाइनल ईयर हा लग चुके हे मन कुरैशी के। तो संगवारी हो, वैसे तो पिक्चर हा एक बार रिलीज होए रहिस हवे, कहाँ, इहें ला प्रभात टाकीज मा, वो डेट ला आप मन ला याद भी होही। तो जे जे मन नहीं देखे हो पिक्चर ला, त लकर धकर देख सकत हव टाकीज मा। मोबाइल मा तो देखे के मजा अलग रहिथे, लेकिन थिएटर के मजा हा कुछ अलगे रहिथे संगवारी हो। लकर धकर तीजा के लुगरा भी हा लगे हवे, फिर से रिलीज हो गए हे, कहाँ, नागपुर मा, और यहाँ भी रिलीज हो गए हे फिर से बीए फाइनल ईयर हा। तो संगवारी हो, देर काबर करथव, लकर धकर। जी हाँ संगवारी हो, लकर धकर तोर मया के पाती, हैं, मोर मया के पाती नहीं हे, तोर मया के पाती, जेमा भूपेश कुमार अउ भाई कौन हवे गा, कौन हे गा, ए दादा, शंकर नूतन ला तो आप मन जानत हव, जेकर डायरेक्टर है संगवारी हो, काफी मजे हुए डायरेक्टर है। पिक्चर हा जबरदस्त होने वाला है। मया के पाती के बारे में फुल डिटेल वीडियो आने वाला है। डायरेक्टर से भी लगातार मुलाकात होने वाला है। तड़फड़ संगवारी हो, आप मन के जो भी सवाल जवाब रहिथे त दादा हो, कमेंट ला कर दे करव। बिहाने बिहाने ले इहाँ उहाँ के जात ले है ना, तो यहाँ पे देखव, बीए फाइनल ईयर लग चुके हे अउ अभी तक जब तक चलही तब तक मैं देखाहूँ रिस्पॉन्स का रहिथे पिक्चर के रिलीज दोबारा होए के बाद। अब बाकी आप मन ला लकर धकर अपडेट देबो। अउ भाई, अभी जो कंट्रोवर्सी चलत हावे किशन सेन अउ पूनम साहू ला लेके, त ए मन के वीडियो एकदम मस्त आने वाला है। फुल इंटरव्यू होही अउ पूरा पर्दाफाश हो जाही। जितना झन वीडियो बनाए हैं, आए बाएं बोले हे, तलाक हो गए हे, कोनो कथे तीन झन लइका हो गए हे, कोनो कथे ब्रेकअप हो गए हे, कोनो कथे शादी नहीं होए हे, कोई झन मन कथे शादी होए हे त हमन जानत नहीं हन। बहुत सारा सवाल है संगवारी हो किशन सेन पूनम ला लेके, जेला हमन जाके लगातार पूछबो अउ आप मन ला बताबो। अफवाह म बिल्कुल मत जावा संगवारी हो, पड़ोसी मन के का है, पड़ोसी मन तो कुछ भी बोल देथे। जैसे आप मन ला कल वहाँ गे रहे हो, ठीक है रहा, गे रहे, मैं जाना। समझ रहे हो? बड़ा खतरनाक टाइटल रखे हावे। एकर ट्रेलर ह आ गए हे संगवारी हो, कामा, करण फिल्म प्रोडक्शन हाउस मा, त जाके देखव। अउ यूट्यूब मा डले हे, थिएटर मा अभी नहीं चले हे, थिएटर मा के बात अभी नहीं होए हे, त यूट्यूब मा डल चुके हावे, त जाके देखव ट्रेलर ह कैसे हे अउ कमेंट करके बताहू जी। तोर मया मा हो गे खून खराबा, टाइटल ला तो देख के अउ सुन के इसे लगत हे जाना माना सही मा खून खराबा हो गे इसे की। तो संगवारी हो, चैनल मा मोरे कस नया हा दादा हो, तो चैनल ला लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। छत्तीसगढ़ी फिल्म पाए बर, अपडेट पाए बर, आप मन तो जानत हो, आप मन के लकर धकर तड़फड़ हा कहीं भी पहुंच जाथे और आप मन ला भाई सही जानकारी, सटीक जानकारी ला देथे। भले ही एक दू दिन लेट में आथे, लेकिन तड़फड़ आथे और सही टाइम ला लेके आथे संगवारी हो। त इहाँ उहाँ के जात ले कैसे लगिस आज के वीडियो ला मोला कमेंट करके बताहू। और दो दो ठन पिक्चर हा अब तो री रिलीज हो चुके हावे, तो बहुत बड़ी बात होथे कि पिक्चर हा फिर से रिलीज हो जाथे इसे कहिके। तो चलो आप मन ला मिलथन फिर से नेक्स्ट वीडियो में, लगातार बार बार तड़फड़। जय जोहार, जय छत्तीसगढ़।